संगवारी हो, राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन के आज के प्रेरक प्रसंग म हमर बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, एक समय के बात ए, एक सेठ के एक बड़का जनी मिल रहिस। वो मिल ले बहुत झन मनखे मन के रोजी रोटी चलत रहिस। मिल म लाखों के सामान बनत रहिस अउ सेठ जी करोड़ों के कमाई घलो करत रहिन। फेर सेठ जी अपन कर्मचारी मन के घलो पूरा ख्याल रखत रहिन। आखिर मिल तो कर्मचारी मन के मेहनत ले ही चलथे। ये बात ला सेठ जी हमेशा ध्यान में रखत रहिन। कर्मचारी मन घलो सेठ जी के मया दुलार अउ अपनापन के कारण ओकर प्रति पूरा निष्ठावान रहिन। एक दिन अचानक सेठ जी के मिल के सारा काम बंद हो गे। मिल के एक जरूरी मशीन म खराबी आ गे रहिस। मिल म काम करे वाला कर्मचारी लेके बड़े-बड़े जानकार मन तक अपन-अपन दिमाग लगा के थक गिन। फेर मशीन चालू नइ हो पाइस। सेठ जी घलो बड़े हैरान हो गे, परेशान हो गे। फेर अपन बनिहार मन ला चारों डहर पठाइन अउ कहिन कि जिहां ले मिलय कोनो मशीन सुधरइया खोज के लाना। थोड़िक देर बाद बनिहार मन एक साधारण से दिखे वाला एक आदमी लेके आइन। त सेठ जी ओकर डहर ला देख के पूछे लागिस कि भाई, का तैं ये मशीन ला सुधार के चालू कर सकथस? वो आदमी मशीन ला बड़े ध्यान ले देखिस अउ कहिस, "हव, मैं मशीन ला ठीक तो कर देहूँ, फेर सेठ जी, ये काम के 15,000 रुपया लेहूँ।" सेठ जी मन म सोचे लागिस कि अरे, अतका नानकुन बूता के 15,000 रुपया? फेर का करबे संगवारी हो, मशीन तो बंद रहिस, उत्पादन पूरा ठप पड़ गे रहिस। यदि मशीन जल्दी चालू नइ होही, त भारी नुकसान हो जाही। ये सोच के सेठ जी कहिन, "ठीक हे भाई, मशीन ला सुधार दे अउ ले ले 15,000।" तब वो आदमी ह मशीन के एक खास जगह ला ध्यान से देखिस अउ एक ठन हथौड़ा ले जोर से मारिस, अउ जइसे जोर से मारिस संगवारी, ठाँय ले कहिके बाजिस। फेर का, देखते देखत मशीन तुरते चालू हो गे। फिर मिल के जम्मो काम फेर शुरू हो गे। सेठ जी ला बड़ अचरज लागिस अउ कहिन, "अरे भाई, एमा तो कुछु कामे नइ करेस, बस एक ठन हथौड़ा मारेस अउ मशीन चालू हो गे यार, फेर 15,000 रुपया काबर लेवत हस?" तब वो मनखे मुस्कुरा के कहिस, "सेठ जी, हथौड़ा के चोट तो कोनो घलो मार सकथे, फेर चोट कहाँ मारना हे, ये ज्ञान कतका झन ला होथे?" सेठ जी के मुंह ले एको बात नइ निकलिस। ओमन समझ गिन कि असल कीमत हथौड़ा मारे के नहीं, बल्कि कहाँ चोट मारना हे, ये ज्ञान के हवय। सेठ जी चुपचाप ओकर 15,000 रुपया दे दिन। त संगवारी हो, आज के हमर प्रेरक प्रसंग ले हमन ला इही सीख मिलथे कि जिंदगी म सीखे गए कोनो काम या फिर ज्ञान ह अकारथ नइ जावय। वो ज्ञान ह कभू न कभू, कतको बेरा अउ कउनो न कउनो जगह म जरूर काम आथे। एही सेती अपन रुचि, योग्यता अउ साधन के हिसाब ले हमेशा कुछु न कुछु नवा ज्ञान सीखत रहना चाही, काबर कि पता नहीं जिंदगी म कउन बेरा कउन अवसर आ जाही। जब अवसर आही, तब अपन ज्ञान अउ हुनर के भरोसा म हमन सफलता पा सकत हन। त संगवारी हो, हथौड़ा तो सबके हाथ म हो सकत हे, फेर सही जगह ला मारे के ज्ञान सबके पास नइ रहय। तो जात-जात एक अउ बात कहना चाहूँ, जेन हमला प्राप्त हे, समझो हमर बर पर्याप्त हे, अउ जेकर मन मस्त हे, समझो ओकर तीर समस्त हे। तो संगवारी हो, आज के एपिसोड में अतके ही। अवइया एपिसोड के लिए मया बनाए रहू। त अभी के लिए दव मोला सादर विदा। राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।